वालेकुम नाजरीन, आप देख रहे हैं द वॉइस ऑफ कश्मीर। आप मेरे पीछे नौजवान देख सकते हैं, ये जाने पहचाने नौजवान हैं। एआईपी को इन्होंने बड़े पैमाने पे सपोर्ट भी किया था और आज इन्होंने एआईपी को खैराबाद किया है। आज जो है पीडीपी में इन्होंने बाज़ाब्ता तौर पर ज्वाइन किया है। महबूबा मुफ्ती के सामने आज उन्होंने पीडीपी के ऑफिस में ज्वाइनिंग भी बाज़ाब्ता तौर पर हुई है। ये खान साहब को आज सपोर्ट करने वाले हैं, क्योंकि ये आप देख सकते हैं, आप हमारे विजुअल्स में देख सकते हैं, ये वो चेहरे हैं जिन्होंने एआईपी को गिरवा में बड़े पैमाने पर सपोर्ट किया और एआईपी को 27,000 वोट यहाँ से दिए। और इनसे मजीद बातचीत करने की कोशिश करेंगे, क्या कुछ वजूहात रहे कि इन्होंने एआईपी को खैराबाद किया। पहले हमारे साथ एडवोकेट इनायत मलिक साहब है, पहले इनसे मजीद जानने की कोशिश करेंगे। इनायत साहब, आप बताएं कि आज आपने जो है महबूबा मुफ्ती को सपोर्ट किया, आज आपने जो है गुलाम अहमद खान साहब को सपोर्ट करने का सोचा है, क्या कुछ मकसद है, क्यों आखिरकार आपने आज एआईपी को खैराबाद किया है? जी देखिए, मैंने पहले भी बता दिया कि अब इलेक्शन का टाइम है। इस वक्त हम इल्ज़ामात और जवाब इल्ज़ामात में नहीं पढ़ना चाहेंगे। हर कोई कोशिश कर रहा है कि हम इलेक्शन जीतें। इस वक्त अगर हम इल्ज़ामात और जवाब इल्ज़ामात की ओर ध्यान दें तो हमें लगता है कि हमारे हाथों से जो है इलेक्शन जा सकता है, हमारे हाथों से जो है सीट जा सकती है। हर एक कैंडिडेट की ये कोशिश रहेगी कि वो जीत पे फोकस करे। बाकी जो आपके खदशात हैं, बाकी जो आपके सवालात हैं, वो इंशाल्लाह इलेक्शन के बाद भी डिस्कस किए जा सकते हैं। लेकिन इतना हम कह सकते हैं कि जो उम्मीदें हमें एआईपी से वाबस्ता थी उन पे वो खरे नहीं उतरे। जो भी हमारी ख्वाहिशात थी वो उन पे खरे नहीं उतरे। जो हमने सोचा था कि पार्टी के ख्यालात हैं, पार्टी का मंशूर है, वो मंशूर आप सब लोगों ने देख लिया, वो आवाम के सामने है। चाहे आप बांडीपोरा की बात कर लें, चाहे आप खुद आप वीडियोस में देख सकते हैं, लंगेट से वीडियोस आ रहे हैं, आप साउथ कश्मीर से वीडियोस आ रहे हैं, आप सोपोर से वीडियोस आ रहे हैं, श्रीनगर से वीडियोस आ रहे हैं। आप मुझे एक कंस्टिट्यूएंसी दिखा दीजिए कश्मीर से जहां से उनके खिलाफ वीडियोस नहीं आ रहे हैं। तो उन मौक़िफ़ात को देख के, उन वजूहात को देख के हमें जो है उस पार्टी को खैराबाद कहना पड़ा, क्योंकि जहां से आप लोगों की खिदमत करने का जो है अच्छी तरह से मौका नहीं मिल पाएगा, या आप अपने मौक़िफ़ को खुले तौर पे डिफेंड नहीं कर पाएंगे। मुझे लगता है कि आप उस मौक़िफ़ को छोड़ के दूसरा अच्छा मौक़िफ़ जो है आपको इख्तियार कर लेना चाहिए। ये हमारी डेमोक्रेसी की खूबसूरती है। इनायत साहब पे और एक इल्जाम है कि इनायत साहब को एआईपी में मैंडेट नहीं मिला है, इसलिए इनायत साहब ने एआईपी को आज खैराबाद किया है। इसमें कितनी सच्चाई और क्या कुछ कहना चाहते हैं? जी, मैंने आपको पहले भी बता दिया, आप भी बता देता हूं कि इलेक्शन के टाइम पे ऐसी बातें डिस्कस नहीं की जाएंगी। मैंडेट का जो मसला था वो किस तरह से डाइल्यूट किया गया, उस पर क्या किया गया, वो सारी चीजें जो है हम इलेक्शन के बाद करेंगे। क्योंकि इस वक्त मैं फिर से बताना चाहूंगा, इल्जामात और जवाब इल्जामात में नहीं पढ़ना चाहेंगे। इस पे हम पूरी तरह से जानकारी देंगे आवाम को, और पूरी एश्योरेंस के साथ हम आपको ये कहते हैं कि हम पूरे फैक्ट्स आपके सामने रखेंगे। हम हवा में बात नहीं करेंगे, किसी पे कोई बुरा इल्जाम नहीं लगाएंगे, किसी पे कोई गलत इल्जाम नहीं लगाएंगे, बल्कि हम फैक्ट्स पे बात करेंगे, जो सच्चाई होगी उस पे बात करेंगे। हमारे साथ और एक नौजवान है, इनसे भी बात करने की कोशिश करेंगे, क्योंकि ये भी एआईपी का मेन रुकन रहा है। क्यों आज एआईपी को आपने खैराबाद किया? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जहाँ तक इस बात का सवाल है कि क्यों हमने खैराबाद कहा है एआईपी पार्टी को, जो उनका मंशूर था, प्रोटोकॉल था, प्रोसीजर था, उस प्रोसीजर पर वो पूरे उतरे नहीं। उसी की बुनियाद पे हमने देखना पड़ा कि कौन सी जमात ऐसी है जो जवानों को एक प्लेटफॉर्म दे सकती है। हाँ, एक प्लेटफॉर्म की बात जहाँ तक की जाए तमाम पार्टीज के हवाले से, वो हमने सिर्फ और सिर्फ पाया पीपल्स डेमोक्रेटिक पार्टी में। दुख हुआ आपको क्योंकि एआईपी ने आपको आपकी जो बातों का इज्जत नहीं रखा, इसलिए आपको दुख है उस बात का, क्योंकि एआईपी ने आपके बातों का जो है इज्जत भी नहीं रखा? क्या कुछ इसमें? असल में मसला क्या है कि दुख की बात नहीं है कि ये सारे जवानों को पता है, जिस तरह से इंजीनियर रशीद साहब को कामयाब किया बीरवा कॉन्स्टिट्यूएंसी के लेवल में। असल में क्या मसला है कि जो यहाँ पे 18 सेगमेंट है, बारामूला कॉन्स्टिट्यूएंसी के जो 18 सेगमेंट है, 18 सेगमेंट में से 15 सेगमेंट्स में से आगे लीड की हुई थी इंजीनियर रशीद साहब ने। असल में जो टॉपर है, उन 15 में से जो टॉपर है वो बीरवा इलाका है। बीरवा कॉन्स्टिट्यूएंसी की ओर से ज्यादा सबसे मेजॉरिटी हुई है वोटिंग में, 27,000 तकरीबन वोट दिए जवानों ने। जवानों के साथ कौन सा इस्तेसाल किया गया वो उनको पता है। कितने सारे नौजवानों ने आज पीडीपी में ज्वाइनिंग की है? तकरीबन जहां तक इस बात का सवाल है कि पीडीपी में कितने जवानों ने ज्वाइन किया है, ये जो हमारे मैन वर्कर्स थे इस पार्टी में जो एआईपी में थे, ये तकरीबन 402 थे तकरीबन आज की बात। हाँ, 402 थे। लेकिन इसमें क्या मसला है कि 6 लोग इसमें बागी बन गए, बाकी जो 300 कुछ 90-94 हो गए वहां पे।
وہ بھاگے اس لیے کہ وہ فیک اس کے ساتھ چلے گئے, جو فیک پارٹیز ہے, جو فیک کو سپورٹ کرتے ہیں ان کے ساتھ چلے گئے. باقی جو ہمارے نوجوان ہیں اس کانسٹیٹوینسی کے, وہ کانسٹنٹ لیول پہ رہ گئے. ہمیں فیصلہ لینا پڑا, یہ کسی ایک کا فیصلہ نہیں ہوتا ہے, یہ تمام جوانوں کا فیصلہ ہے, یہ جذبات کا فیصلہ ہوتا ہے. اس لیے ہم نے پارٹی دیکھی چن کر, پیپلز ڈیموکریٹک پارٹی, اسی کو ہم سپورٹ کر رہے ہیں. بہت بہت شکریہ. ناظرین, یہ تھے ہمارے ساتھ وہ نوجوان جنہوں نے اے آئی پی کو بیرواں میں بڑے پیمانے پہ سپورٹ بھی کیا ہے. اور ایک دوست ہے میرے ساتھ, رمیز ہے میرے ساتھ, اس کا ویڈیو کچھ دن پہلے وائرل بھی ہوا تھا. رمیز سے اور بات چیت کرنے کی کوشش کریں گے. رمیز, آپ بتائیں کہ آپ جو ہیں ابھی بھی خوش نظر نہیں آ رہے ہیں, اس کے پیچھے کیا کچھ وجوہات ہے؟ ابھی بھی آپ کے چہرے پہ اداسی ہے. نہیں, ایکچولی یہ بات نہیں ہے, میرا ٹیمپر ہی ایسا ہے, میرا چہرہ ایسا ہی رہتا ہے. لیکن میری ایک بات کلیئر ہے, میں نے پہلے بھی ویڈیو میں کہا ہے, ہمارے دوست کچھ ناراض بھی ہو گئے اس سے جو ہماری پارٹی سے نکلے ہیں. ان کو میں ایک جواب دینا چاہتا ہوں. وہ کچھ میٹنگز میں ہمیں اٹیک کر رہے تھے کہ یہ پراکسیز ہے, جبکہ ہمارے پاس ایسا پروف ہے ہم پراکسیز نہیں تھے. اگر ان کے پاس کوئی ڈاکومنٹ ہے, ہمارے پاس آئیڈینٹیز کارڈ ہے, ممبرشپس ہے, ہم پراکسی نہیں تھے. آپ یہ چیک کرا لیں, یہ ممبرشپس ہے, یہ جو کاؤنٹنگ ایجنٹس کے سلپس ہے, ٹھیک ہے, تو یہ آئیڈینٹی کارڈس ہے. ہم پراکسی, ہم ان کو بتانا چاہتے ہیں ہم پراکسیز نہیں ہے. اور دوسرا سوال یہ ہے کہ ہم ان کو بتانا چاہتا ہے, ہم نے جو فیصلہ لیا ہے یہ ہم نے پورے ہوش و حواس میں لیا ہے, یہ 400 جوانوں نے مل کر لیا ہے. ہم ان کو بتا سکتے ہیں, ہم ان کو بتا دیں کہ پارلیمنٹ الیکشنز میں جس طرح ہم نے بیروا کانسٹیٹوئنسی کے پولیٹیکل سینیریو کو چینج کیا تھا, اسمبلی الیکشنز میں بھی ان کو ہم پولیٹیکل سینیریو چینج کر کے دکھائیں گے. اے آئی پی کو بالکل. رہا سوال ہماری پارٹی کا, ہمارے پاس آلٹرنیٹیوز تھے, ہم وہاں بھی جا سکتے تھے, لیکن ہم کہاں جاتے؟ سپریمو بند تھا, ان کا چیف اسپوکس پرسن ہائی جیک ہو چکا تھا, جوائنٹ سیکرٹری ہائی جیک ہو چکا تھا, ہمارے پاس کوئی موٹیو نہیں تھا, ہمارے پاس کوئی ٹریک نہیں تھا جہاں ہم جاتے. اب ہمیں لگا اس پارٹی میں رجسٹریشن بھی نہیں تھی, ہمارا فیوچر اس میں نہیں ہے. ہم نے دیکھا ایک بڑی پارٹی کو جس میں فیوچر ملے, ہمیں ہمارے بچوں کو فیوچر ملے. ہماری بات چھوڑو, ہم نے تو اپنی عمر نکالی ہے, لیکن ہمارے بچوں کو جہاں فیوچر ملے ہم نے وہیں پہ اپنی طاقت سبمٹ کی. باقی شکریہ آپ کا. ناظرین, یہاں پر یاسین صاحب اور بھی کچھ کہنا چاہتے ہیں, کیا کچھ کہنا چاہتے ہیں؟ جی, اصل میں بتانا چاہتا ہوں کہ جو اے آئی پی کے کچھ جوان جو ہے, 6 جوان تقریباً میں نے بتایا, ان کے نام نہیں لوں گا میں یہاں پہ. اصل میں آپ کو دکھانا چاہتا ہوں کہ وہ کہہ رہے تھے سوشل میڈیا کے تھرو کہ یہاں پہ پراکسی وار چل رہا ہے. پراکسی وار کا مسئلہ نہیں ہے, یہ آپ کے سامنے میں رکھ رہا ہوں. یہ بھی ایک ایجنٹ ہے پچھلے الیکشن میں, پارلیمنٹ الیکشن میں اے آئی پی کا ایجنٹ, یہ دوسرا والا ایجنٹ ہے, یہ تیسرے ہے. یہ آپ کی ہم ہوا میں بات نہیں کر رہے, جو ہمارے ساتھ جوان ہیں ہم جوانوں کی بات کر رہے ہیں. یہ ایتھینٹک پروف لے کر, اگر اور بھی دکھانا چاہے, ہمارے پاس بنڈل کچھ پڑے ہوئے ہیں, بہت سارے گاؤں کے ایجنٹس, وہ بھی ہم دکھا سکتے ہیں. لیکن کم سے کم یہ دکھانا چاہیے تھا ہمیں کہ ہم کوئی پروکسی مت کھیل رہے ہیں. ہم حق کی بنیاد پر ہے, 394 جوان حق کا فیصلہ کیا ہے ہم نے پی ڈی پی کا ساتھ دیا ہے. ہم انشاءاللہ پی ڈی پی کو کامیاب کریں گے. آنے والے وقت میں ان کو پتہ چل جائے گا کہ ہم نے کن کے ساتھ کھلواڑ کیا. ناظرین, 300 سے زیادہ نوجوانوں نے آج اے آئی پی کو خیرآباد کیا ہے, جو آج پی ڈی پی میں انہوں نے جوائننگ کیا ہے بڑے پیمانے پہ. مزید کیا کچھ ہوگا سیاسی خبر جموں کشمیر میں, وہ بھی ہم آپ تک پہنچانے کی کوشش کریں گے. آپ دیکھتے رہے دا وائس آف کشمیر. میرے کیمرہ پرسن گلزار اور خان فیاض کو دیجیے اجازت. آپ دیکھتے رہے دا وائس آف کشمیر.